बुलेटिन में अवां खे पलिका अचूं था। सबका पहिरीं अवां खे कोरोना जी सूरत बाबत आगाह कंदासीं। पाकिस्तान में कोरोना विगे 11 मरीज हयात वञा वेठा। एनसीओसी मूजिब 409 केसनि जी तस्दीक थी, जॾहिं त हकारी केसनि जी शरह 0.94% रही आहे। नेशनल कमांड एंड ऑपरेशन सेंटर तरफां जारी कयल ताज़ा नंगरनि मूजिब पाकिस्तान में कोरोना विगे 11 मरीज फौत थी विया, जंहिं खां पोइ कोरोना विगे फौतलनि जो अंग 28,558 थी चुको आहे। एनसीओसी मूजिब गुज़िरियल 24 कलाकनि दौरान सॼे मुल्क में 42,373 माण्हुनि जा नमूना वरिता विया, जिन मां 409 केसनि जी तस्दीक थी आहे। आगाह कयूं पिया अवां खे। एनसीओसी मूजिब कोरोना वायरस से हकारी केसनि जी शरह 0.94% रही। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कयूं पिया। पाकिस्तान में कोरोना विगे 11 मरीज हयात वञा वेठा। एनसीओसी मूजिब 409 केसनि जी तस्दीक थी आहे, जॾहिं त हकारी केसनि जी शरह 0.94% रही। नेशनल कमांड एंड ऑपरेशन सेंटर तरफां जारी कयल ताज़नि अंगनखरनि मूजिब पाकिस्तान में कोरोना विगे 11 मरीज फौत थी विया, जंहिं खां पोइ कोरोना विगे फौतलनि जो अंग 28,558 थी चुको आहे। एनसीओसी मूजिब गुज़िरियल 24 कलाकनि दौरान सॼे मुल्क में 42,373 माण्हुनि जा नमूना वरिता विया, जिन मां 409 केसनि जी तस्दीक थी। एनसीओसी मूजिब कोरोना वायरस से हकारी केसनि जी शरह 0.94% रही।